हाय गाइस, नए साल में आप सभी को स्वागत है मेरे यूट्यूब चैनल पे। तो आप कैसे हैं? आशा करती हूँ आप सब अच्छे होंगे, खुश होंगे और भगवान की कृपा बनी रहे ताकि हम सब के जीवन में खुशी ही खुशी आए और जीवन खुशहाल बीते। तो आइए मैं आप लोग के बीच एक बहुत प्यारा सा गीत लेके आई हूँ, तो हमें सपोर्ट करते रहिएगा और गीत का आनंद उठाते रहिए। मैं सुनाने जा रही हूँ, आप लोग सुनिए। रोवली मदोदरी जार से बेजार पिया मोर पागल भइले। रोवली मदोदरी जार से बेजार पिया मोर पागल भइले। पिया मोरे पागल भइले। पिया मोरे पागल भइले। रोवले मदोदरी जार से बेजार पिया मोरे पागल भइले। रोवले मदोदरी जार से बेजार पिया मोरे पागल भइले। पिया मोरे पागल भइले। सिया के चोरा के अइले। पिया मोरे पागल भइले। सिया के चोरा के लैले। रोवले मदोदरी जार से बेजार पिया मोरे पागल भइले। रोवले मदोदरी जार से बेजार पिया मोरे पागल भइले। एक तो गलती ननदी कइले, नक कान कटवा के अइले। एक तो गलतियाँ ननदी कइले, नक कान कटवा के अइले। रोवले मदोदरी जार से बेजार पिया मोरे पागल भइले। रोवले मदोदरी जार से बेजार पिया मोरे पागल भइले। दूसरा गलतियाँ मेघनाथ कइले, लक्ष्मण पर बाण चलैले। दूसरा गलतियाँ मेघनाथ कइले, लक्ष्मण पर बाण चलैले। रोवले मदोदरी जार से बेजार पिया मोरे पागल भइले। रोवले मदोदरी जार से बेजार पिया मोरे पागल भइले। तीसरा गलतियाँ विभीषण कइले, सब वेद राम के दिहले। तीसरा गलतियाँ विभीषण कइले, सब वेद राम के दिहले। रोवले मदोदरी जार से बेजार पिया मोरे पागल भइले। रोवले मदोदरी जार से बेजार पिया मोरे पागल भइले। चौथा गलतियाँ रावण कइले, राम जी की सामना कइले। चौथा गलतियाँ रावण कइले, राम जी के सामना कइले। रोवले मदोदरी जार से बेजार पिया मोरे पागल भइले। रोवले मदोदरी जार से बेजार पिया मोरे पागल भइले। पिया मोरे पागल भइले। पिया मोरे पागल भइले। नाश भइले सब परिवार पिया मोरे पागल
भैले सब परिवार, पिया मोरे पागल भैले। रोवले माधोदरी जर से बेजार, पिया मोरे पागल भैले। रोवले माधोदरी जर से बेजार, पिया मोरे पागल भैले। जय श्री राम।